जिते रिश्तन जी सुञाणप आहे उते पैसनि जी का बि अहमियत न आहे। जाम खान हिन दुनिया में रहण वारा सब पैसनि जा पुजारी आहिनि। सुनी सिंधु असांजी सारी जिते मालिक जी असतारी। सुनी सिंधु असांजी सारी जिते मालिक जी असतारी। सुनी सिंधु असांजी सारी जिते मालिक जी असतारी। कन खोले ॿुध तूं जाने मुंहिंजो न ॻाए। जेकॾहिं असांजी को बि उहो रुकावट बणबो त घोटिजी वेंदो। मुझे अज मुझे लाइ छा आंदो? अज मां पंहिंजे पिरीअ लाइ बुसरी खणी आई आहियां। जेसी ताईं जियरा आहियूं तोड़ निभाईंदासे। जेसी ताईं जियरा आहियूं तोड़ निभाईंदासे। तुंहिंजा आहियूं तुंहिंजे हूंदे बेजन थींदासे। मरी वियासीं त भाग किथे जा। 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 बहादुर खान जे साथियुनि में एतिरी हिम्मत न आहे जो सालार खान जे ॻोठ जे हथ उरांगे सघनि। केर जा सका एड़ी लठी वणंदी सां जो मोहांडो फिरी वेंदई। अरे मोकला तोखे अकेलो जरूर आहियां पर भाड़ो न आहियां जो तुंहिंजे धमकियुनि खां डिॼी वेंदुसि। मुतार साईं अधे दिलमुराद जे तबियत खे ॾिसी दिल थी चए त हिन कुहाड़ीअ सां शेरन ऐं बहादुर जी ॿूटियूं ॿूटियूं कया। सावण तुंहिंजे धमकियुनि खां आउं डिॼण वारो न आहियां। चाचा परल जंहिं ॻोठ में ॿारहं मूं दादनि जहिड़ा माण्हू पैदा थींदा त उन ॻोठ में छा धाड़ेल छा लोफर बि पैदा न थींदो। जेकॾहिं के इंसान खे बचाइण लाइ कानूनी जुर्म आहे न त इहो जुर्म मां बार बार कंदसि। मिस्टर पंहिंजी ज़बान खे लगाम दे। तो जहिड़नि जी ज़बान कटण मूंखे ईंदी आहे। मां उन्हनि छोकरनि वांगुर न आहियां जेके पंहिंजे खानदान खे ज़िलत में सॼे गैर मर्दनि जे पोयां पवंदियूं आहिनि। तबा अॼु मां हिन कुहाड़ी सां शेरू जा कबा कबा कंदुसि। असांजे हथियार जी गोली दुश्मन जो सीनो चिरे छॾींदी आहे। अरे मुरे अखि फुटाड़े से मां मुरलियो पुट फतेह खान। बाबा वो पालो तो न वो बा बिंजाण में रेस में उन में रसो निकरियो वो लुड़ियो।
वरियामा वो वरियामा जी जी वरियाम पी भला वरियामा वारा स्कूल न ईंदा छा? पुट वरियाम चवे पियो त मास्तरनि जी सुभाणे हड़ताल आहे, हिन जे करे स्कूल बंदि रहंदा। इहा सरकार बि असांजे भोतारनि वांगुरु जेकॾहिं फ़ैसिला कनि त मिड़े ई मास्तरनि जो भलो थी पए। अदा कोड़ा ॾे त हवाल फेर मिटणु थियो आहे। आदा कोड़ा हलूं था। वरियाम पी भला मानी त खाई वञो हा न। इब्राहिम मुंहिंजा ॿई पुट विलायत वञी आला तालीम हासिल कंदा ऐं पंहिंजे मुल्क जो नालो रोशन कंदा। इंशाअल्लाह इंशाअल्लाह मुंहिंजा नंढा भोतार आला तालीम हासिल करण जे लाइ विलायत वेंदा। ईअं न नंढा भोतार दरिया खान। हाँ बाबा मां विलायत पढ़ण वेंदसि ऐं पंहिंजे मुल्क जो नालो रोशन कंदसि। हाँ बाबा मां भी विलायत पढ़ण वेंदसि। अस्सलाम वालेकुम भोतार। तव्हांजे बादशाह जो ख़ैर भोतार। नंढे भोतार घुरायो बहादुर ख़ान। भोतार कमदार घुलण आयो त तव्हां बनी छॾियो, असां ग़रीब काॾे वेंदा। कोड़ल मूं अव्हां खे अॻु में बि चयो हुयो त बहादुर ख़ान जे नियापे ते न ईंदा करियो। तव्हां न घबरायो, अलाह भली कंदो। भोतार साईं असां हाणे हलूं था। दोदा तव्हां हाली अंदरि आराम करो। कमदार ड्राइवर खे चओ त गाॾी कढे बनीअ तो चकर ॾेई था अचूं। बहादुर ख़ान इहे हरकतूं तुंहिंजूं हाणे बर्दाश्त खां ॿाहिरि आहिनि। वॾा वॾा मां जहिड़ो बि आहियां पर पोइ बि तुंहिंजो भाउ आहियां। न आहे तूं मुंहिंजो भाउ। ॿाहिरी त असांजी उन ॾींहुं ख़तमु थी चुकी हुई जंहिं ॾींहुं तो बाबा साईं ऐं मुंहिंजी घरवारी खे क़तल कयो हुयो। वॾा वॾा जेकॾहिं बाबा साईं उन ॾींहुं मुंहिंजे अहमियत ॾिया ऐं शायदि ईअं न थिए हा, बाबा खे बचाईंदे भाॼाई साम्हूं न अचे हा त शायदि बची वञे हा। पर ख़ामोश, पंहिंजी गंदी ज़बान खे लगाम ॾे। तूं छा ॼाणी पाक रिश्तनि जी अज़मत खे? तूं पुजारी आहीं पैसनि जो। तोखे भाउ चवंदे बि शर्म थो अचे? हा हा मां पैसनि जो पुजारी आहियां। मुंहिंजो दीन ईमान पैसो आहे पैसो। जाम खान हिन दुनिया में रहण वारा सभु पैसनि जा पुजारी आहिनि। इहा तुंहिंजी भुल आहे बहादुर ख़ान। जिते रिश्तनि जी सुञाणप आहे उते पैसनि जी का बि अहमियत न आहे। हूंदी अहमियत, पर मूं कंहिं काल रिश्तनि खे कंहिं कपिड़े जे पलव में ॿधी दरिया में लोढ़े छॾियमि। मुंहिंजा मिठड़ा भाउ। न चओ मूंखे पंहिंजो भाउ। मां न आहियां तुंहिंजो भाउ। निकिर मुंहिंजे हवेलीअ मां। हलियो वेंदुसि बहादुर ख़ान, हलियो वेंदुसि, पर बाबा जे मिल्कियत मां मूंखे हिसो घुर्जे, हिसो। ॿी सूरत में मां कुझु बि करे सघां थो। छा कंदे तूं? आऊं तुंहिंजे धमकियुनि खां डिॼण वारो न आहियां। मां मरण ऐं मरण खां सवाइ मिल्कियत कोन छॾींदुसि। मुंहिंजे साम्हूं जेको बि ईंदो उहो मारियो वेंदो। इब्राहिम मुंहिंजा ॿई पुट सालार ख़ान ॾे जल्दी वठी वञो हवेलीअ ते ऐं सॼी हक़ीक़त सालार ख़ान सां कजांइ। तव्हां ॾाढा ज़ख़्मी आहियो, तव्हांखे हिते छॾे मां कीअं वञा? इब्राहिम तूं मुंहिंजो फिक्र न कर। मुंहिंजा ॿई मासूम पुट वठी मुंहिंजे दोस्त सालार ख़ान वटि जल्दी पहुचो। पर भूतार मां तोखे हिन हालत में छॾे कीअं वेंदुसि? मां चवां थो मूंखे छॾे वञ तूं।
अमां मुंहिंजो तौर कॾहिं ॾिनो? स्कूल जा ॿार चवनि था तव्हां वाणे आहियो, मूंखे खिलनि था उहे। पुट मुंहिंजा बच्चा, मां तो तव्हां सदको वञा, ही फसिल खणो न, पोइ तुंहिंजो तोहर कराईंदासीं। अमां मां पंहिंजो तौर कॾहिं न कयो। अमां काकल, अमां काकल, अमां काकल। वरे अम्पी तकड़ो वापसि मोटी आए, छो भला? भोतार तव्हां सां कोन मिलियो छा? भोतार बहादुर खान त कोन मिलियो, बाक़ी भोतार जाम खान मिलियो, पर लॻे थो त भोतार बहादुर खान ज़रूर बनी खसींदो असांखां। पर बनी त असांखे भोतार जाम खान ॾिनी आहे, तंहिंमें भोतार बहादुर खान जो छा वञे? चरी हू ॿई भाइर आहिनि, बनी ॼनि या न ॼनि असांखे बि अलाह कोन छॾींदो। पर ॻाल्हि ॿुधी अथई, उन ॾींहुं कमदार गुलण जी ज़ाल आई हुई ऐं चवे पई त नंढो भाउ बहादुर खान जाम खान खां मिल्कियत जो हिसो थो घुरे, न ॾियण ते कुझु बि थी सघे थो। माठी कर, कंधीअ खे बि कन थींदा आहिनि, ईअं न थिए विढ़नि सां न पटिजनि ॿूड़ा। अदा परियल ज़ुल्म थी वियो, नाग थी वियो। भोतार बहादुर भोतार जाम खान खे ॻोल्ही हईं। अदा कड़ा अच मूंसां हलो हवेली। असां बाबा गॾु न हलंदो छा? चाचा बाबा असांखे अकेलो कार्य न छॾींदो आहे। भोतार खे बनीअ ते ज़रूरी वञिणो हुयो, चयईं त तव्हां हलो त मां बि अचां थो। पर असां हाणे केॾा पिया हलूं चाचा इब्राहिम? भोतार तव्हां लाइ हिकु ख़ूबसूरत हवेली ठाराई आहे, ओॾांहुं पिया हलो पुट, त हाणे हलो। उथी पुत्र उथी, बाक़ी पंध थोरो आहे। चाचा ॾाढी उञ लॻी आहे, पाणी पीअंदसि। हाँ पुत्र, मां तव्हांखे पाणी पीआं, हलो। हलो पुत्र, दुश्मन भी पोयों अचन पया, किथे असांखे नुक़सान न ॾेई वञनि, हलो। अस्सलाम वालेकुम भोतार। वालेकुम अस्सलाम। बाबा तू केर आई ऐं ही नंढड़ा कंहिंजा आहिनि? भोतार, मां अव्हांजे दोस्त जाम खान जो कमदार आहियां, इब्राहिम। ऐं ही नंढड़ा संदसि जी औलाद आहिनि भोतार साईं। बाबा हिन वक़्तु जाम खान किथे आहे?
इब्राहिम ही वक्त रोअण जो कोन्हे मूंखे ॿुधाए त मुंहिंजो दोस्त जाम खान किथे आहे अच मूंसां साण जाम खान तू न घबराए हाणे तो वटि तुंहिंजो दोस्त अची चुको आहे मूं पक सुञाता पंहिंजा हुया धाड़ियुनि सां गॾु धाड़े में यार मुंहिंजो भाउ ई मुंहिंजो दुश्मन थी पियो जाम खान आऊं तोसां गॾु आहियां ही किरियल हरकत जंहिं बि कई आहे उनखे कानून सज़ा ज़रूरु ॾींदो भोतार गाॾी अची वई आहे भोतार हॉस्पिटल खणोसि भोतार साईं रत घणी वही वई आहे जल्दी हॉस्पिटल खणी हलो लौंग पोथा थालीअ में आऊं खयूं पई अचां राणल मुंहिंजे अॻ में आऊं नचंदी अचां सुणल मुंहिंजे अॻ में आऊं नचंदी अचां राणल मुंहिंजे अॻ में आऊं नचंदी अचां सुणल मुंहिंजे अॻ में आऊं नचंदी अचां लौंग पोटा थालीअ में आऊं खयूं पई अचां सुणल मुंहिंजे अॻ में आऊं नचंदी अचां लौंग पोटा थालीअ में आऊं खयूं पई अचां दिलमुराद तूं केर महिल आहे मां बसि हींअर ई आयो हुयसि भला चाचे कोड़े जन नज़र नथा अचनि बाबा मूंखे डॉक्टर ॾांहुं वठी वियो आहे ऐं अधो खमीसो बि उन सां ई गॾु वियो आहे भला अधो आचर बि नज़र नथो अचे अधो आचार बनी ते वियो आहे शाम ताईं अची वेंदो पर ॻाल्हि त ॿुध मां कुझु ॾींहंनि खां ॾिसां पई त तूं ख़्वाबनि जी दुनिया में रहीं थो छो न कुंजन अहिड़ी का बि ॻाल्हि न आहे तूं ग़लति पई सोचे भला इहो त ॿुधाए त हीअ छा खणी आयो आहीं जी हीअ ख़ैरात जी मानी अम्मा वारनि ॾिनी चाचा जन खे ॾई आहे दिलमुराद तूं वेह त मां मानी
मुराद ॾिठो छो आई वेह न अरे दिल मुराद ॾे ख़बर अॼु भला असांजे घर में कीअं आयो आहीं केरु त आहे न दादा अम्मा खैरात जी मानी ॾिनी सा खणी आयो हुअसि चङो अदा अचर मां हलां थो ठीकु आहे माशाअल्लाह अदा दिलमुराद काॾे वियो छो को तुंहिंजो कमु हुयसि छा न अदा खाणो खाई वञे ठहियो आहे ठहियो रखो ई थांव अंदरि दंद जी कढे हलो थांव अस्सलाम वालेकुम सलार खान वालेकुम अस्सलाम वेहो वेहो थधो पीअंदो या गरम बोतार कंहिं शइ जी तकलीफ़ न कजो पाण घणो टाइम कोन वेहंदासीं अव्हां सां मिलण जो ख्यालु थियो अव्हां सां मिलियासीं बाबा सूबेदार साहब अव्हां खे त ख़बर आहे असीं आहियूं अमन पसंद माण्हू असां कंहिंजे खिलाफ़ वञणु नथा चाहियूं पर सावण सॼो तरो तपाए छॾियो आहे उनजो बाबा को बिलो कयो विजोस का नाकेली नक में सालार खान अव्हां खे त ख़बर आहे न जंहिं बि ॾुआरी खे पकड़े लाकब कयूं था कंहिं न कंहिं वॾेरे जी फोन अचे थी मजबूरन छॾणु थो पवे ठीकु आहे सालार खान आउं हाणे हलां थो ॾुआरे खे जल्दी कानून जे कटहरे में आणींदो अस्सलाम वालेकुम बोतार बाबा इब्राहिम ख़ुशि त आहीं न वेह वेह जी बोतार साईं उन पालणहार जा लख एहसान आहिनि ॿुधो हुयुमि त तव्हां कराची वियल हुयो बाबा इब्राहिम चवां थो त रसूल पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी चौठ में अचां दुआ कर त हज जी सादत नसीब थिए दुआ आहे बोतार साईं त तव्हांजे दिलि जूं हर ख़्वाहिशूं पूरी थींदियूं बाबा इब्राहिम पुट दरिया खान ऐं दादन वारा ख़ुशि त आहिनि न जी बोतार उहे ॿई तमामु ॾाढा ख़ुशि आहिनि अव्हांजे महिरबानियुनि सां हाणे पंहिंजे पेरनि ते बीठल आहिनि बाबा इब्राहिम अव्हां खे त ख़बर आहे असीं आहियूं अमन पसंद माण्हू छो जो असीं आहियूं लतीफ़ जे नंगरीअ जा राहतूं ऐं सूफ़ी फ़क़ीर जानण चन सादिक अली साईं पिणु इंसान जी अज़मत जी ॻाल्हि कई आहे हले इब्राहिम हाणे तव्हां जाम खान सां मिली सघो था ओ लगी थो प्यार के काबिल भले महबूब माना कर ओ लगी थो प्यार के काबिल भले महबूब माना कर मोहे आ तो कयो माहिर ओ मोहे आ तो कयो माहिर भले महबूब माना कर ओ लगी थो प्यार के काबिल भले महबूब माना लगी हो प्यार के काबिल भले महबूब माना मोहे आ तो कयो माहिर वो मोहे आ तो कयो माहिर भले महबूब माना लगी हो प्यार के काबिल भले महबूब माना लगी हो प्यार के काबिल सितम करती बिला शक थी अखिल सब सितम तो जा सितम करती बिला शक थी अखिल सब सितम तो जा सितम करती बिला शक थी अखिल सब सितम तो जा कान्हे का गाल ये मुश्किल ओ कान्हे का गाल ये मुश्किल ओ कान्हे का गाल ये मुश्किल
मां तोखे केतिरा दफ़ा चयो आहे हिते में न काईंदो कर हेला उमिरि जे हिसाब सां इज़त कयां थो ही जागीर तुंहिंजे वॾनि जी न आहे जो तूं मूंखे रोकी थो चङो मां तोखे ॾिसी रहंदुसि हल हल चूं असां बि न पातियूं तूं असांखे धमकी थो ॾीं वक़्तु आयो त ॾिठो वेंदो अम्मा दवा वठी आई आहे डॉक्टर छा चयो ऐं ॿार कंहिंजो आहे कुंज जेकॾहिं असांखे काकल न ॿुधाए न त हिन मासूम खे त जानवर खाई वञे न जंग में अम्मा ही दवा काथे रखां मुंहिंजे मथे ते रखो अची डग थिया हो अकुल टके जो बि न अधी गुंज वयासीं दवा वठण पर वापसीअ में ॿार मिलियो त उहो खई वयासीं पुट अचर वॾी का बेरहम औरत हुई जेको हिन मासूम खे अची जंग में फिटी करे वई चङो थियो असांखे वरी काकल ॿुधायो जुमा हिन खे खणी वरितो अम्मा इहो सुठो थियो जो हिन नंढे ॿार खे घर खणी आयासीं भले भले हे सुठो कमु की तव्हां माउ पुट ॿधल आहियो कंहिंजो ॿार रखणु कानूनी जुर्म आहे जेकॾहिं कंहिं इंसान खे बचाइण लाइ कानूनी जुर्म आहे न त इहो जुर्म मां बार बार कंदसि हाणे माठ कर वतींदे तोते वांगुरु ॿोलींदी मां हाणे वञां थो थाणे ते इतला ॾियण खोड़ा तूं थाणे ते छो थो वञी पोइ असां कंहिंजो ॿार चोराए त कोन आया हूं न जंग मां खणी आया हूं बाबा तूं गणती न कर सुभाणे जेको कुझु थियो त पाणे मुंहुं ॾेई वठंदासीं हा बाबा अधो अचर सही पियो थिए थाणे ते न पर भोतार सालार खान खे इतला ॾियणु घुर्जे बाबा अवां आराम सां वेहो अधो खमीसो सही पियो चवे पुलिस त खामखा में नोड़ीअ मां नांग ठाहींदी अम्मा मूंखे ॾे अम्मा केॾो न सुहिणो आहे ॿार हेफ़ हुजे उन औरत खे जेका हिन सुहिणी लाल खे झंग में फिटो करे हली वई इहा औरत मां चवराइण जे लाइक़ ई कोन्हे जो पंहिंजे मासूम खे ईअं अकेलो जंगल में छॾे हली वई हेफ़ अथसि। चाचा सुबुह शरल धमकी ॾिनी हुई अॻिते हिते माल न काईंदा कयो पुट सुबुह थींदे ई मां शेरल सां मिलंदुसि तूं गणती का बि न कर चाचा इब्राहिम हिकिड़ी ॻाल्हि पुछां मूंखे ॿुधाईंदे वा पुछ पुट कहिड़ी ॻाल्हि आहे चाचा एतिरा साल थी विया आहिनि अञा ताईं बाबा सां असांजो मिलणु कोन थियो आहे जॾहिं त शाम थींदे ई पखी बि पंहिंजे आखेरे ते वापसि ईंदा आहिनि पुट दरिया खान राति काफ़ी थी वई आहे हाणे तूं सुम्ह सुबुह जो बनी ते बि हलणो आहे बाक़ी ॻाल्हियूं सुभाणे कंदासीं पुट पुट दादन हाणे तूं बि हली अंदरि सुम्ह पुट
भी तू सिगार भी तू मिठा मुझे दिल जो आही चैन भी तू करार भी तू ओ मिठा मुझे खुशन जो आही बाग भी तू बहार भी तू पारत यथई मुझे प्यार जी आहे दोस्त दिली दिलदार भी तू इन मुनीर जो तू मालिक ओ आहे मर्जी जो मुख्तियार भी तू ओ मानो कर तुझो जतोई चवे आहे मुझो मिठा सरदार भी तू ओ सोहना ब्या भी घना पर तो सा दिल वही लगिया आए सोहना ब्या भी घना पर तो सा दिल वही लगिया तो सा दिल वही लगिया तो सा दिल वही लगिया तो थे दाढ़ी मगिया सोहना ब्या भी घना पर तो सा दिल वही लगिया सोहना ब्या भी घना पर तो सा दिल लगिया आशिक आया तोखे ई थो चाहिया तोते आशिक आया तोते आशिक आया तोखे ई थो चाहिया तोखे ई थो चाहिया तोखे ई थो चाहिया तो सा अख वही लगिया सोना ब्या भी घना पर तो सा दिल वही लगिया सोना ब्या भी घना पर तो सा दिल वही लगिया प्यारो मुखा कर न किनारो सखा बधिया प्यारो वास्ताद में गोसाईला सखा बधिया प्यारो मुखा कर न किनारो मुखा कर न किनारो मुखा कर न किनारो कावल को न चंगिया सोना ब्या बिगड़ा पर तो सा दिल वही लगिया सोना ब्या बिगड़ा पर तो सा दिल लगिया मस्तानो जतोई तुझो दीवानो मुख्तियारवा मस्तानो मुख्तियारवा मस्तानो जतोई तुझो दीवानो जतोई तुझो दीवानो जतोई तुझो दीवानो तो छोटई भगिया सोना ब्या बिगड़ा पर तो सा दिल वही लगिया सोना ब्या बिगड़ा पर तो सा दिल वही लगिया तो सा दिल वही लगिया तो सा दिल वही लगिया तो थे दाढ़ी मगिया सोना ब्या बिगड़ा पर तो सा दिल वही लगिया सोना ब्या बिगड़ा पर तो सा दिल वही लगी पुत्र दरिया खान ही तो के साथ ही वियो आहे या अल्लाह तू रहम कजा तू बाझ कने मालिक ओ पुत्र दरिया खान उथी पुत्र दी थी वियो आहे चाचा इब्राहिम हाणे कम सॼो ड्राए छॾी चाचा ख्वाब में ॾिठमि त मुंहिंजी शादी पई थिए ऐं शादीअ में महफ़िलियूं थियूं आहिनि ऐं वॾा वॾा अमीर आया आहिनि ऐं शादीअ में छा त झुमरियूं हुयूं चाचा थोरी उथारण में देर करे हा मां लाऊं त लही अचां ॾाढी तकड़ कई असली चाचा कम ई ड्राए छॾी चङो चङो हाणे खण को डरे हल बनीअ ते मुड़स ॾिसो जेको लाऊं थो लही
भोतार साईं अलाह कंदो त हिन भेरे फसुल भला लहंदा। भोतार साईं बारदाने जे लाइ अॻुवाट ऑफिसरनि सां ॻाल्हाए छॾिजो। चवी सच थो हलण, जेतिरा वॾा माण्हू ओतिरियूं वॾियूं सिफारिशूं। तोखे त ख़बर आहे असीं आहियूं अमन पसंद माण्हू, कोशिश कंदासीं। बाबा कोड़ा, तूं हेठि छो थो बि मथे थी वियो? असीं इंसान सभु बराबरि आहियूं, असांखे हिक ॿिए जो क़दुरु करणु घुरिजे। भोतार साईं असां मिसकिन माण्हू आहियूं, सुभाणे असां किथे फासी न पऊं। बाबा कोड़ा, असीं आहियूं अमन पसंद माण्हू, तूं न घबराए। असां सूबेदार खे चई था छॾियूं। बाबा लण, तूं वञ सूबेदार खे इतलाउ करे अच। अम्मा kakak lu gugu अम्मा अम्मा kakak lu gugu अम्मा kakak lu gugu अदा दादू न कल तोखे शेरल छापे चवे। अदा शेरल चए पोइ अॻिते ते मां न काईंदा कयो। अम्मा kakak lu gugu अम्मा अच मूंसां, ॾिसां शेरल छा थो करे। अरे अंधो आहे छा, नथो ॾिसे? कल दादा खे छा पियो चवे, हिते माल काहे न ईंदो कर। अरे खान सुठो थी त खीची मां तो कढ, न त सुठो न थींदी। मोर मरियो, मोर मरियो। रुद्र खान खीची मां तो कढ। चाचा गुलशन, तूं विच में नाच त हिन मथे मों इहो भूत कढां। चाचा तूं विच में नाच, मूंखे बि घणनि ॾींहंनि खां हथ में खारस आहे, मां हिन सां बि पाणी करे वठां। रुद्र खान जहिड़ो तबाही आहे तबाही, मुड़ुस खे काठ आठियल न आहिनि, भॼी पवण खां पोइ जुड़ी पवनि। चाचा गुलशन, अॼु शेरल तुंहिंजे करे बची वियो अथई। How are you, student? ये हाल वाले स्टूडेंट एग्जाम की तैयारी किया ना? पक्की है? इंशाल्लाह ताला इन दफ़े असां इम्तिहान में पहिरियों नंबर ईंदासीं। दोस्त हिन चकर दोस्त महिनत सुठी कई आहे, इंशाल्लाह ताला कामयाब ईंदा। दोस्त हिन चकर महिनत सुठी कई आहे, जे करे पहिरियों नंबर आयुसि। तव्हां ॿिन्हिनि जी दावत मुंहिंजे तरफ़ां। हेलो पारस, कीअं आहियो? ठीक ठाक हो? जी मां ठीकु आहियां। शाम राति मां कंहिं रिसाले में शाइरी पढ़ी हुई, उन जे हेठां अव्हांजो नालो लिखियलु हुयो। जी पारस, उहो मुंहिंजो ई शेर लिखियलु हुयो। पोइ त उहा शेर मां अव्हांजी ज़ुबानी ॿुधणु थी चाहियां। हीअ दिलि तोखां ए प्यारा ॿियो कुझु घुरे नथी, चेहरे जे चो तरफ़ हर घड़ी तवाफ़ आ, ही नज़र जी आ इबादत जा कज़ा करे नथी। वाह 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 वाह, भला इहो त ॿुधा, इहो शेर कंहिंखे ॾिसी लिखियो अथई ऐं कंहिंजे लाइ इहा शाइरी आहे ऐं कंहिंजे हुस्न जी तारीफ़ आहे, ख़बर त पवे। वो माए लका हुस्ने जलवेदार मुंहिंजी दिलि में आहे। ही शेर वाकई तव्हां लिखियो आहे? पारस, तोखे नथो लॻे त ही शेर मुंहिंजो थी सघे थो? शाम रात, वाकई तव्हांजी शाइरीअ में दम आहे।
मूं ॿुधो आहे अॼोका शाइर बिगड़ियल शाइरी लिखनि था ऐं फनकार वरी उन्हनि खे ॻाइनि था। पारस घणे क़दुरु तूं सही पई चवें, पर हुननि शाइरनि ऐं फनकारनि में सुधारो तॾहिं ईंदो जॾहिं सिंध सकाफ़त खातो मथे ते हथ रखी हुननि खां सुठी शाइरी लिखाए ऐं उन्हनि जा किताब छपराए। छा मुराद? मूंखे नथो लॻे त को सकाफ़ती खातो शाइरनि ऐं अदीबनि जे लाइ को बहितर कमु करे। हाणे छॾ इन्हनि ॻाल्हियुनि खे, हल त हली गरम गरम चांहि पीऊं। उछले छॾ आकड़ खे हो तॾहिं मिलई अल्लाह। उछले छॾ आकड़ खे तॾहिं मिलई अल्लाह। एरामी थी इश्क जो तू मथे उघाड़ो आव। पाए गारो गिचीअ में तू आयो आ पेटऊ मां। उन्ही बि अचण खे यादि कर साॻियो रख समा। हितां भला वी दे पोइते कहिड़ो ॿधो वी दे कुला। नाहक बिन घड़नि का अची बांबूरियो वाभा। जानन चन चवे जग में तू शेर सजाए न पा। छो जो आकड़ आई अल्लाह कॾहिं न ठया पाण में। ओ ज़ाहिर उमिर जान अंदर आबादी वहे पई वजूद में वहदत जी वादी। मान की मोहिन हृदय में हादी। हर जा बसन हक खे खुदी जन खादी। जानन चन तादी कई नागन पंहिंजे नफ्स सां। तूं मुंहिंजी थियण वारी मंगाई, पर मूंखे इहा ॻाल्हि हरगिज़ नथी वणे। पर तूं ॻोठ जी गिटिन में थी घुमे, माण्हू छा चवंदा मूंखे? शेरल या ख्वाबनि जी दुनिया ॾिसण छॾे ॾे। तकड़े तुंहिंजी ऐं मुंहिंजी शादी थींदी। मां उहा सिंध जी ॼाई आहियां जेका पंहिंजी हिफ़ाज़त तकड़ पाण ॼाणा थी। मुंहिंजा इहो त वक़्तु ई ॿुधाईंदो त शेरल छा आहे। भले भले इहो त वक़्तु ॿुधाईंदो। तूं मूंखे इहो ॿुधा त तूं कमाई अथो सॼो ॾींहुं वॾेरनि जो ताक़त ते वेही वांगा रवईं थो। मियां सुधर कुझु वञी हिलाल जी रोज़ी कमाए। अधी कुंज अॼु तूं अकेली सो बि दरगाह ते खेर त आहे। अदा वरियाम नंढड़े खे बुखार निकितो हुयो। अम्मा खे ॾस मिलियो त दरगाह वारे नलके जे पाणी सां विंजारियसि त बुखार छॾे वेंदुसि। भला तुंहिंजा सेवता ॿाहिरि आचरो ऐं खमीसो केॾां वियल हुया जो तोखे हिते दरगाह ते अचणो पियो? अधो खमीसो सॼो ॾींहुं राग जे पोयां या वरी होटल ते वेठो हूंदो। बाक़ी अधो आचर सॼो ॾींहुं ॾादनि जे पोयां बाक़ी कमकार को बरो। अदा दरिया खान इहे के मुड़ुस माण्हू चइबा छा जंहिंजो घर ॾिको ख़्याल ई न हुजे। सुनी सिंधो असांजी सारी जिते मालिक जी असतारी। सुनी सिंधो असांजी सारी जिते मालिक जी असतारी। सुनी सिंधो असांजी सारी जिते मालिक जी असतारी।
जानण चन सई प्यारो सखी लाल भिटाई बलारो हित जानण चन सई प्यारो सखी लाल भिटाई बलारो सखी लाल भिटाई बलारो हीअ सिंधुड़ी भागन वारी जेते मालिक जी असतारी हीअ सिंधुड़ी भागन वारी जेते मालिक जी असतारी सुन सिंधु असांजी सारी जेते मालिक जी असतारी सिंधी पथरा माण्हू लखन में जीअं गुल गुलाब गुलन में हो सिंधी पथरा माण्हू लखन में जीअं गुल गुलाब गुलन में जीअं गुल गुलाब गुलन में जंहिंजी लोड ॿोली तन यारी जेते मालिक जी असतारी जंहिंजी लोड ॿोली तन यारी जेते मालिक जी असतारी सुन सिंधु असांजी सारी जेते मालिक जी असतारी ॾिसु सिंधु जाही मंज़र घुमलाड़ो तर जा जंग जर हो ॾिसु सिंधु जाही मंज़र घुमलाड़ो तर जा जंग जर घुमलाड़ो तर जा जंग जर हिते जन्नत ॾिसंदे चौधारी जिते मालिक जी असतारी हिते जन्नत ॾिसंदे चौधारी जिते मालिक जी असतारी सुन सिंधु असांजी सारी जिते मालिक जी असतारी अदा वरियाम हाणे मां हलां थी अम्मा घर इंतज़ार कंदी हूंदी बाबा हलण त कुपार में गुम थी वियो आहीं छा ख़ासि ख़बर आहे छा भोतार साईं इहे साॻियूं ख़बरूं सिंध जी तालीम तबाह वरी मास्तरनि जूं हड़तालूं बाबा हलण तोखे त ख़बर आहे असीं आहियूं अमन पसंदि माण्हू चए पियो सच सिंध जी तालीम तबाह करण में सिंध हुकूमत जो हथु आहे इहो वरी कीअं भोतार बाबा हलण सिंध जा हुकुमरान सिंध जी तालीम तबाह करे दुश्मनीअ वारो रवैयो अख़्तियार कयो आहे साइंसी ऐं उनरी तालीम असांजो वाहिद हथियार आहे भोतार साईं तव्हां सच पिया चओ भला हाणे असांखे छा करणु घुर्जे बाबा हलण तोखे त ख़बर आहे असीं आहियूं अमन पसंदि माण्हू असां सभिनी सञावंदनि खे उथी खड़ो थियणो पवंदो तॾहिं बाबा तालीम जी बहाली मुमकिन आहे ऐं गोसड़ू मास्तरनि खे पंहिंजो पाण खे चेंज करणो पवंदो भोतार साईं अख़बार में रोज़ ब रोज़ इहे ई ख़बरूं पढ़ण में अचनि थियूं चोरियूं फुरियूं धाड़ा अगवाऊं ऐं मंशात जो सरेआम विकिरो पियो हले बाबा इहो ज़हर नौजवान नस्ल तबाह करे थो हिन ज़हर जे कारोबार खे बि कानून रोके सघे थो भोतार नंढा छा त पखी आहे छा त हुस्न जा जलवा अथसि अखियूं शराबी चप गुलाबी हरणीअ जहिड़ी चाल अथसि भूतार नंढा
महबूब जे माण्हुनि त मारे छॾियो आहे। दिलि थी चवे त हिन सुहिणे खे सजदो कयां, सजदा बि अहिड़ा जो कज़ा ई न थियनि। तो हर हाल में निभाईदा से लख लग तुझे मथा लाईंदा से, लख लग तुझे मथा लाईंदा से। तो हर हाल में निभाईदा से लख लग तुझे मथा लाईंदा से, लख लग तुझे मथा लाईंदा से। उस हर हाल में निभाईदा से लख लग तुझे मथा लाईंदा से। माल मिल गया हर चीज तो घोर भी